अस्यजमानस्य सुपर्णस्य गोत्रोद्भवस्य श्रीनिवासाचार्यनामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य साई हर्षनामधेयस्य गुणश्रीनामधेयस्य केदार ईश्वरनामधेयस्य आयुष्यावुज्जितं अस्यजमानस्य अर्जितगोत्रोद्भवस्य मूर्तिश्यां पद्मनाभनामधेयस्य महिकानामधेयस्य श्रुतिनामधेयस्य लक्ष्मण राजशेखरनामधेयस्य कुनुमुन्नामधेयस्य रतिकनामधेयस्य आयुष्यावुज्जितं अस्यजमानस्य गोत्रोद्भवस्य रामकृष्ण चन्दुलानामधेयस्य राधामणिनामधेयस्य शरत् विश्वनाथनामधेयस्य हरिदत्तगोत्रोद्भवस्य शरत् विश्वनाथनामधेयस्य अमृथा विश्वनाथनामधेयस्य रोहन नामधेयस्य श्रुतिनामधेयस्य श्रीवत्सस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य श्रीवत्सस्य गोत्रोद्भवस्य महिवीरगुर्तिनामधेयस्य अर्चनागुर्तिनामधेयस्य औरव नामधेयस्य आध्यानामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य मार्कण्डेयगोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावनामधेयस्य योगितानामधेयस्य अंशिकानामधेयस्य मूल्यानामधेयस्य नागश्रीदेवी नामधेयस्य मौनिकानामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य नागुलगोत्रोद्भवस्य पुप्पललोकतेजनामधेयस्य श्री साई तेजश्रीनामधेयस्य लहिरानामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य चन्द्रशेखरशर्मनामधेयस्य अमरनाथनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य भास्करनागवेङ्कट सत्यनारायणनामधेयस्य धनलक्ष्मीनामधेयस्य वेङ्कटपवनकुमारनामधेयस्य वेङ्कटसूर्यकार्तिकेयनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य कल्याणरामनामधेयस्य वेङ्कटनागश्राव्यनामधेयस्य तुषारानामधेयस्य जयन्तीनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य भद्रसगोत्रोद्भवस्य सृष्टा सूर्यप्रकाशनामधेयस्य सीताराम निर्मलानामधेयस्य वेङ्कटसत्य विश्वनाथ शर्मनामधेयस्य वेङ्कटरमणीनामधेयस्य अस्यजमानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य वेङ्कटसत्य विश्वनाथ शर्मनामधेयस्य वेङ्कटरमणीनामधेयस्य नागेश्वरनामधेयस्य वेङ्कटसत्य मीनाकिरणनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य कौण्डस्य गोत्रोद्भवस्य रमेशबाबुनामधेयस्य शैलजानामधेयस्य मीनाक्षी श्री अंशीनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य शिवगोत्रोद्भवस्य दिलीपकुमारनामधेयस्य योगलाम्भमणिनामधेयस्य वाशवी संकल्पनामधेयस्य विभूतिनामधेयस्य सोमनाथ अस्यजमानस्य सोमनाथ सन्लुतनामधेयस्य सौन्दर्यनामधेयस्य ईश्वराय यथार्थीनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य कौण्डस्य गोत्रोद्भवस्य प्रसादनामधेयस्य श्रीदेवीनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य गोत्रोद्भवस्य वेङ्कटमणि सम्पत्नामधेयस्य वेङ्कटनागसुधीरनामधेयस्य हारिकानामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य प्रेमचन्द्रनामधेयस्य शकुन्तलानामधेयस्य शेषशायी कामेश्वर अमर्थ्यानामधेयस्य सरमधानामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य बौद्धस्य गोत्रोद्भवस्य कर्णविक्रमकुमारनामधेयस्य मौनिकानामधेयस्य वेदांशनामधेयस्य राघवनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् काश्यपगोत्रोद्भवस्य श्रीनिवास सुब्रह्मण्य विश्वनाथप्रसादनामधेयस्य प्रशान्तनामधेयस्य नागवेङ्कटरुक्मिणी गौतमीनामधेयस्य अनघानामधेयस्य आरोहीनामधेयस्य मणिनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य गोत्रोद्भवस्य वेङ्कटरमण स्वामिनामधेयस्य काशी अन्नपूर्णानामधेयस्य मृदुनामधेयस्य पृथुनामधेयस्य श्वेतलक्ष्मीनारायण प्रणासनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् सुन्दरसगोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावनामधेयस्य रेणुकानामधेयस्य नागवेङ्कटसाई महेशनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य आत्रेयसगोत्रोद्भवस्य सोमराज सोरंपूडिनामधेयस्य अश्विनीनामधेयस्य श्रीचक्रनामधेयस्य शिवराध्यनामधेयस्य गोपालकृष्ण हनुमन्तरावनामधेयस्य कनकदुर्गानामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य गौतमसगोत्रोद्भवस्य अस्तिवतीनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् गौतमसगोत्रोद्भवस्य जनार्दनरावनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् गौतमसगोत्रोद्भवस्य नागलक्ष्मीनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य सान्द्रसगोत्रोद्भवस्य बालसुब्रह्मण्यनामधेयस्य हरितानामधेयस्य मारुति शिवगोपालनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् अस्यजमानस्य कौण्डसगोत्रोद्भवस्य शिवप्रसादनामधेयस्य रामकुमारनामधेयस्य सूर्यनारायणनामधेयस्य कल्याणीनामधेयस्य वाण्यनामधेयस्य शेषगिरिरावनामधेयस्य अभिशिवनामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् वेङ्कटगौरी फणिकुमारनामधेयस्य वेङ्कटरमणीनामधेयस्य वेङ्कटश्रीनामधेयस्य
वेंकटगौरी सूर्य नाग श्री साई नरसिंह ओम नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य गौरी हरितगोत्रोद्भवस्य गौरीशंकर नामधेयस्य वेंकट सत्यवती नामधेयस्य वेंकट सीतारामचंद्रराव नामधेयस्य वेंकटलक्ष्मी रम्या नामधेयस्य सीता श्रीराम नित्यं नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य बाधगोत्रोद्भवस्य अनिल कुमार जयंती नामधेयस्य रामलक्ष्मी देवी नामधेयस्य अनिरुद्ध ईश्वर नामधेयस्य अतित ईश्वर नामधेयस्य पद्मावती नामधेयस्य वेंकटसत्य सूर्य शंभु प्रसाद नामधेयस्य मल्लेश्वर नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य गोत्रोद्भवस्य गुरुलु नामधेयस्य कार्यकर्ता नामधेयस्य महावीर विद्या नीलकंठ नामधेयस्य संस्कृति पताशाला वंशाभिवृद्धिर्धनस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य गोत्रोद्भवस्य कल्याण चक्रवर्ती नामधेयस्य नागलक्ष्मी ललिता स्रवंती नामधेयस्य ध्रुव बदुलिया नामधेयस्य श्री सीतारामचंद्र आदित्य नामधेय आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य गोत्रोद्भवस्य श्री सीतारामचंद्र आदित्य नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य कौंडस्य गोत्रोद्भवस्य उदयकिरण नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य कौंडस्य गोत्रोद्भवस्य विश्वेश्वर विहान नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य सौनकस्य गोत्रोद्भवस्य सूर्य सीतारामकृष्ण शर्मन् नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धम् अस्य मानस्य पम्मडिशुक्लगोत्रोद्भवस्य काशी विश्वनाथ नामधेयस्य प्रशांति नामधेयस्य श्री संतोष कार्तिकेय नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धम् अस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य सूर्यकान्तं नामधेयस्य नागभूषण शर्मा नामधेयस्य अस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य सूर्यकान्तं नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धम् अस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य नागभूषण शर्मा नामधेयस्य भारती नामधेयस्य लक्ष्मी शास्य प्रिय नामधेयस्य लक्ष्मी सरोजिनी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य वेंकटेश्वरराव नामधेयस्य वेंकट विजयलक्ष्मी नागपावनी नामधेयस्य वेंकट सूर्य नारायण नाग साई अभिनव नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य कौंडस्य गोत्रोद्भवस्य वेंकट सीतारामशास्त्री नामधेयस्य दुर्गा नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धम् अस्य मानस्य काश्मीरगोत्रोद्भवस्य वेंकटेश्वरराव दित्तमकवि नामधेयस्य पद्मजा दित्तमकवि नामधेयस्य मानसा नामधेयस्य महती नामधेयस्य आदर्श नामधेयस्य अभय नामधेयस्य अन्नपूर्णा जेडुगुंटा नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य वेंकट शिरीष पवन कुमार नामधेयस्य नागज्योति नामधेयस्य वेंकट गिरीश नामधेयस्य अनंतलक्ष्मी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य शिवप्रसादराव नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य पैर्बालगोत्रोद्भवस्य प्रभाकरराव नामधेयस्य हिमवती नामधेयस्य स्मर्थचंद्र नामधेयस्य श्रावणी नामधेयस्य धिया चंद्र नामधेयस्य यशचंद्र नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य शेषाचलगोत्रोद्भवस्य संदीप पेंचल नामधेयस्य लक्ष्मी सुविचंद्र नामधेयस्य गगन श्रीनिकेतन नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य कौंडस्य गोत्रोद्भवस्य अन्नपूर्णा नामधेयस्य शिवात्मिका नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य पराशरस्य गोत्रोद्भवस्य वेंकटाशीष नामधेयस्य साईललिता नामधेयस्य नागवाग्देवी नामधेयस्य शुभांशी देवी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य कौशिकस्य गोत्रोद्भवस्य रामकृष्णा नामधेयस्य कनकदुर्गा नामधेयस्य पावनी नामधेयस्य वेंकटफणिकपिल आयुष नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य जयराज उपेंद्र सिंह नामधेयस्य राधाराणी नामधेयस्य सहकुटुम्बानाम् आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य अल्लतूरु गोत्रोद्भवस्य मनोजकुमार नामधेयस्य जिता नामधेयस्य गुणसाई ऋत्विक नामधेयस्य सरयू नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य श्रीवत्सस्य गोत्रोद्भवस्य वेंकट वरलक्ष्मी नामधेयस्य वंशीकृष्ण नामधेयस्य सुधा पावनी नामधेयस्य अभिनव सुधाकर नामधेयस्य श्री काव्यप्रिय नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य कृष्ण चैतन्य नामधेयस्य साई कीर्तना नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य कौशिकस्य गोत्रोद्भवस्य वेणुमाधवराव शर्मन् नामधेयस्य जयंती नामधेयस्य शरचंद्र नामधेयस्य साई समीर नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य अस्य मानस्य परमेश्वरगोत्रोद्भवस्य शकुन्तलम्मा नामधेयस्य अस्य मानस्य पीतपल्लिगोत्रोद्भवस्य विजयप्रसन्न नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य परमेश्वरगोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य परमेश्वरगोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धम् अस्य मानस्य परमेश्वरगोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्धनस्य मानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य
श्रीकान्तनामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य बलसुपल्लगोत्रोद्भवस्य गंगा भवानी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य गौतमगोत्रोद्भवस्य श्रीकांत गौतम नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य नाबिलगोत्रोद्भवस्य मोहन रेड्डी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य कौनडशगोत्रोद्भवस्य श्रीकांत नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दं सेवत्सगोत्रोद्भवस्य वामनराव नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य गौतमगोत्रोद्भवस्य श्रीकांत रेड्डी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य चण्डीगढ़गोत्रोद्भवस्य आंजनेय नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य सुभद्रा नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य कुचगोत्रोद्भवस्य गौरी सूर्य पनिकुमार नामधेयस्य वेंकटरमण नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य काश्यपगोत्रोद्भवस्य वेंकट सुभद्रा नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य सिग्नोलगोत्रोद्भवस्य लक्ष्मीनारायण नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य श्रीतलकुलगोत्रोद्भवस्य गुण्णय्य शास्त्री नामधेयस्य अस्तिजमानस्य कोनटारालगोत्रोद्भवस्य जगन्नाथराव नामधेयस्य अस्तिजमानस्य आयुष्याभिवृद्धिर्दं रासगोत्रोद्भवस्य प्रमोदराव नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दं सौनकसगोत्रोद्भवस्य उमादेवी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य सौनकसगोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य वासवल्लीगोत्रोद्भवस्य अनूप नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य कुचगोत्रोद्भवस्य गौरी सूर्य पनिकुमार नामधेयस्य वेंकटरमणी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य VSSHRK शुभाराव नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य परमशिवगोत्रोद्भवस्य कृष्णगोपाल नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रुक्मिणी नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य धनुर्गोत्रोद्भवस्य सिद्धावतां नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य शरग्नलगोत्रोद्भवस्य जयंत नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य परमशिवगोत्रोद्भवस्य अस्तिजमानस्य कौण्डशगोत्रोद्भवस्य वेंकटरामाराव नामधेयस्य आयुष्याभिवृद्धिर्दशमानस्य सर्वारिष्टशान्त्यर्थ अस्तिजमानस्य सर्वेषां यजमानानां जन्मराशि वसातु नामराशि वसातु जन्मलग्न वसातु तद्दोषपरिहारार्थं वाराणसी महापुण्यक्षेत्रे संकल्पिता सहकुटुम्बानां सपरिवाराणां सपुत्र पुत्रिकाणां क्षेमः आयुः सुखजीवन सिद्ध्यर्थं महादेश्वर्य प्राप्त्यर्थं देवहित संपूर्ण आयुष्युता सिद्ध्यर्थं काशी महापुण्यक्षेत्रे महागणाधिपति देवतानुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं महागणाधिपति अवनाख्यं कर्म करिष्ये। ओम गणानान्ता गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्थितं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान महागणपतये नमः। गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्थितं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान स्वाहा। गणपतये नमः। गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्थितं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान स्वाहा। गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्थितं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान स्वाहा। महागणपतये नमः। गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्थितं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान स्वाहा। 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 गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्थितं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान स्वाहा।
कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां स्थानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः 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 स्वाहा कविनान् ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा नमोपस्त्रस्तं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां अनश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां अनश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां श्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविनान् वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः गणपतिं भवामहे कविं कवीनां वस्त्रहस्तं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा ॐ गणपतिं भवामहे कविं कवीनां वस्त्रहस्तं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा ॐ गणपतिं भवामहे कविं कवीनां वस्त्रहस्तं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा ॐ गणपतिं भवामहे कविं कवीनां वस्त्रहस्तं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा ॐ गणपतिं भवामहे कविं कवीनां वस्त्रहस्तं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा ॐ गणपतिं भवामहे कविं कवीनां ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा ॐ गणपतिं भवामहे वस्त्रस्तं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा उपवस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनां ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनां ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनां उपमश्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनां वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनां ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनां वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविं कवीनां वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविं कवीनां वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनां स्वस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविं कवीनां वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा कविं कवीनां वस्त्रवस्त्रं ज्येष्ठारं ब्रह्मणां ब्रह्मणप्रदानश्रवन्नोतिभिः स्वाहा पंच षड सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादश ॐ सप्तते अग्ने समुद्रः सप्त
संविच्च मे जात्रंच मे सूश्च मे प्रसूश्च मे शीरंच मे रयश्च मर्तंच मे यक्ष्मंच मे नामयच्च मे जीवातश्च मे दीर्घायु स्वाहा